राम राम बे, सारे बड्डे छोट्यां नै, सारे सुणन आळे, सारे बाहण भाई, सब नै हाथ जोड़ के तहे दिल तै राम राम। अर बे भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखै, भगवान तै प्रार्थना करां। इब थोड़े हंसी मजाक के चुटकुले बे सुणियो, पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो। छोरी की सासू आई, तो छोरी का भाई खड़्या गेट में, बोल्या, "मौसी राम राम।" बोल्या, "अरे हो री सै राम राम, तेरी माँ कित सै?" इतणा में वा माँ आगी, बोल्या, "चौधरण राम राम।" बोल्या, "माड़ा राम राम लेण कोनी आई, के हो गया?" बोल्या, "उस तेरी छोरी नै म्हारे खून खा राखे हैं।" बोल्या, "काम कै तो हाथ कोनी लावै, खावै अर पीवै अर," बोल्या, "चबारा में चढ़ी रहवै अर सो ज्या हैं। अरे," बोल्या, "यू के मतलब हो रहा है, समझाओ कोनी?" तो वा छोरी की माँ बोली, बोल्या, "चौधरण, या बात तो थमनै जब सोचणी थी, जब 15 लाख की गाड़ी में सारे साइड दे बैठ लिए अर अपणे घरां गए।" तो वा छोरी की सासू बोली, "चल," बोल्या, "वा तो गलती होगी, सुधरै कोनी के या बात?" बोल्या, "सुधर जाएगी, क्यूकर? 15 लाख," बोल्या, "ब्याज समेत दे दो अर हम अपणी छोरी नै समझावांगे।" एक छोरा आया, बोल्या, "ताई राम राम।" तो वा दुखी घणी नै बोली, "चाल जा मेरी आंख्यां आगै तै भूंडी नास साले।" बोल्या, "अरी ताई, मैं तो अपणी साली का बेरा लेण आया भी थाम उन्नै सही राखो के ना राखदे।" अरे, बोल्या, "मन्नै तड़के तड़के तू क्यूँ गरम हो रही है?" न्यू बोली, "रे तन्नै म्हारा ऊँट मटीला कर दिया तेरी साली ब्याह कै।" न्यू बोल्या, "जब तेरा ब्याह नी होया था, जब तो तन्नै म्हारा घर गाह कै गेर दिया, गोरा बणा दिया।" बोल्या, "करा दे रिश्ता, करा दे रिश्ता, करा दे।" मन्नै अगल्यां के आगै 70 झूठ बोलणी पड़ी, जब जाकै रिश्ता करया। न्यू बोल्या, "तू तो इतनी भोई अर खोटी लुगाई, तन्नै सारा गाम जाणै। अर कहवै तो मैं तो इब तलाक दिवा दूंगा इसनै, अर बोल्या, और किते करा दूंगा, मेरे पाछै तो गूठी देणे घणे हांडै।" बात साची अर कड़वी है भाई। छोरा न्यू बोल्या, "अरी माँ, मेरी बुआ नै बुला ल्यां, घणे दिन हो गए।" माँ न्यू बोली, "रे बेटा, वा तो उड़ै ही ठीक सै," बोल्या, "रही रहण दे, इतनी आच्छी ना तेरी बुआ जितनी सोच रहा है।" बोल्या, "री माँ, क्यांतै, के हो गया?" बोल्या, "रे, तेरी बुआ नै तो मेरे इसे इसे जख्म कर राखे हैं, तेरा बाबू नै सिखा देंदी, तेरा बाबू नै अक्कल नहीं थी, मेरे रोज हाड़ तोड़्या करदा तेरी बुआ के सिखाए तै। अरे एक बार तो," बोल्या, "मेरा हाथ भी तोड़ दिया था।" बोल्या, "बेटा, तू छोटा था जब।" देखे तो या बात कड़वी अर सच्ची, पहले आले टेमां में यो हाल होया था। अर तो माँ बेटा रोवै। अर तो फिर रोंदा रोंदा बोल्या, "माँ री, मेरी दादी नी बोल्या थी?" बोल्या, "ना रे, तेरी दादी तो तमाशा देख्या करदी। अर एक बार," बोल्या, "मेरी तेरी बुआ की लड़ाई हो रही थी," बोल्या, "ताते पाणी की बाल्टी मेरे ऊपर धो मारी, चोखा मैं तांसळा ले रही थी, तांसळा अड़ा दे, नी तो मैं सारी जळ जांदी।" बोल्या, "देख, कोड कुणबा था, सारयां के लत्ते धोया करूँ थी मैं, अर 20-20 डांगर राख्या करदे।" भाई, ये बात सारी सच्ची है, अर पहले आलियां के हाड़ टूट्या भी नी हुया करें थे। अरे बोल्या, "तेरी बुआ तो न्यू भी कोनी, दूध की बाल्टी काढ़ राख्या, दूध तो भीतरे ले जा, अर खाण पीण पर पूरी बंदिश है, साबण भी," बोल्या, "घर तै ल्याया करदे, लत्ते धोण नै साबण भी नी मिल्या करदे।" साची कहे बे, जूती, चूड़ी, साबण, ये सब पीहर का होया करदा। टेम तो माड़ा ही था। छोरा बोल्या, "दादी, तू मेरी बहू देखण गए थे, के रह्या?" दादी बोली, बोल्या, "भाई, हम तो नाट आए।" तो छोरा न्यू बोल्या, बोल्या, "क्यांतै नाट कै आए?" न्यू बोली, "बेटा, वा उम्र में बड्डी थी घणी।" न्यू बोल्या, "अरी दादी, करन दे, मन्नै कोई एतराज कोनी था उम्र तै।" तो दादी न्यू बोली, बोल्या, "बेटा, फिर तन्नै कितनी उम्र की बहू चाहिए, तेरै तै बड्डी चाल जाएगी?" न्यू बोल्या, "ए दादी, चाहे वा 100 साल की हो, पर वा फेरे लेंदे नहीं मरनी चाहिए। फेरे ले ले बस।" एक छोरा न्यू बोल्या, "अरे ताई, थारै रात नै किलकी मारै थे, कुण दारू पी रखा था, दारू पी कै किलकी मारै था?" न्यू बोली, "ए बेटा, कोई कोनी किलकी मारै था।" बोल्या, "म्हारी बहू में भूतनी बड़ रही थी। अरे," बोल्या, "हमनै स्याणा बुला राख्या था, अर वो स्याणा है ना, ताते चिमटे कर कर के मारै था, अर," बोल्या, "वो भूतनी किलकी मारै थी।" तो न्यू बोल्या, "ओहो," बोल्या, "मेरी भाभी जब तड़कै गोबर गेरण जाती, वा चाहे तो लंगड़ी लंगड़ी चालै थी।" यो अंधविश्वास भी भाई है ये अंधविश्वास तो यो लिकड़ के। एक छोरे की माँ बोली, बोल्या, बेटा, ते बादल उठ रहा है, आंधी आण नै हो रही है अर मींह आवैगा, तू भाज कर तूड़ी पै तिरपाल घाल आ। छोरा न्यू बोल्या, बोल्या, देखी ना, बादल दिख गए, आंधी दिख गई, मींह दिख गए, मेरी उम्र लिकड़दी जा, या ना दिखी। अर मंगलसूत्र घालण की उम्र में मैं तूड़ी पै तिरपाल घालदा हांडूं। भाई, या समस्या तो घणी कड़वी, घणी गहरी हो रही है, जगह जगह सुण रखी है। एक जवान छुट्टी मांगै था, तो बोल्या, जी, मन्नै महीने की छुट्टी दो। अफसर बोल्या, भाई, दे दूंगा, कोई बहादुरी का काम कर। तो बोल्या, ठीक सै। उन्नै भाई पाकिस्तान का टैंक ल्याकै खड़ा कर दिया। न्यू बोल्या, भाई, वाह जवान, तन्नै तो वाकई में बहादुरी का काम करया, जा तू। भाई, ये महीने की छुट्टी काट आया। वो 5-7 महीना पाछै फिर जा खड़ा होया। बोल्या, जी, मन्नै महीने की छुट्टी चाहिए। बोल्या, भाई, दे देंगे, कोई बहादुरी का काम करे। वो भाई फिर पाकिस्तान आला टैंक ल्याकै खड़ा कर दिया। फिर जा आया छुट्टी। वो 2-4 महीना पाछै फिर बोल्या, बोल्या, जी, मन्नै छुट्टी चाहिए। तो न्यू बोल्या, बोल्या, भाई, छुट्टी तो दे दूंगा, अर तू न्यू बता, तू ये इतने टैंक ल्यावै क्यूकर है एकला? न्यू बोल्या, जी, छो में ना आइयो, ना छो में कोना आऊं। बोल्या, जी, मैं उड़ै पाकिस्तान आले एक जवान तै मिल रहा हूँ, उसनै छुट्टी की जरूरत है, जो मैं भारत का टैंक दे दूँ, अर मन्नै जरूरत है, जो मैं पाकिस्तान आला टैंक लिया। अफसर के बोला था? एक बार तीन लुगाइयां की मृत्यु होगी कट्ठी। एक तो 60 एक साल की थी भाई, एक 40 एक साल की, एक 25 एक साल की। तो यमराज बोल्या 60 साल आली नै, बोल्या, तन्नै के करया? बोल्या, जी, मन्नै तो खूब दान पुण्य करया भाई, सासू ननदां बुलाई, सेवा करी, उनके आदर मान राखे, अर भूखां नै भोजन, अर प्यासां नै पाणी, अर प्याऊ लुआए, मतलब सारे धर्म के काम करे। तो यमराज बोल्या, बोल्या, भाई नै सोना आले कमरे की चाबी दो। दे दी। फिर वा 40 एक साल आली आई, बोल्या, तन्नै के धर्म पुण्य करया? न्यू बोली, मन्नै तो इस तै भी घणा कर राख्या महाराज। तो बोल्या, बोल्या, भाई, इसनै फिर हीरे के कमरे आली चाबी दो। फिर वा 25 एक साल आली आई, बोल्या, तन्नै के करया? बोल्या, मेरा नाम है लिली, मन्नै लाखां के दिल तोड़े अर लाखां के जोड़े। तो यमराज न्यू बोल्या, बोल्या, भाई, इसनै मेर आले कमरे की चाबी दे दो। यमराज का भी दिल पसीज गया। एक पहलवान है, अर वो सबकी छुट्टी दे रहा दंगल में। अक भाई कोए आओ, अर गाम खड़ा खड़ा देखै। उड़ै एक बाणिया जा बोल्या, बोल्या, भाई, क्यां की भीड़ हो रही है? बोल्या, भीड़ के हो रही है? बोल्या, एक पहलवान अर सबकी छुट्टी दे रहा है, अर बोल्या, कोई तैयार कोनी लड़ण तै। अर बोल्या, सेठ जी, तू घुळ ले, जै तेरे में हिम्मत हो तो, तन्नै माँ का दूध पी राख्या हो तो। ये माँ का दूध पिए पाछै चाहे भले ही कमजोर दिल हो, पर पसीना आ गया। कुर्ता काढ कर भाई गया दंगल में। तो लाग्गे बतलाण, बोल्या, रे बाणिया तो कमजोर दिलां का दिया, जिसका यू काम कर दे पहलवान। इतना बाणिया स्याणा था, पहलवान तै बतला गया। न्यू बोल्या, तन्नै एक के बता पड़ना है, एक पीपा की कर 51,000 रुपये दूंगा। ओ भाई, आंख्यां में इशारा कर दिया उसने। तो पहलवान ने सोची, जै तू न्यू ए सीधा पड़ गया, तो भाई तेरी बेइज्जती होगी। उन्नै भाई अच्छे दो चार दांव लाए, कदे ऊपर, कदे ऊपर, कदे ऊपर। फिर भाई तलै पड़ गया, बाणिया उसकी छाती पर बैठ गया चढ़ के। भाई जितनी दुनिया खड़ी थी भाई, सब बोल्या, सेठ की जय हो, सेठ की जय हो। सेठ अपना कुर्ता ठा के चाल्या घर नै, पाछै पाछै उसके जय हो, जय हो करदे जा। तो हारया पहलवान बोल्या, बोल्या, रे सेठ कित गया? बोल्या, वो तो अपने घरां गया। तो भाई उनका घरां पहुंचा, बोल्या, सेठाणी, सेठ कित सै? अरे सेठ तो, बोल्या, दुकान पर जा लिया। तो भाई पहलवान दुकान पर पहुंचा, बोल्या, सेठ जी, के बात है? 51,000 रुपये पीपा घी का द्यो थे, के रहा? अर बोल्या, ऊत के ऊत है, तन्नै इतने दाव लाए, मन्नै एक ला लिया तो के हो गया? ओ भाई, बाणिये आली बुद्धि काम करगी, कुछ ना दिया उस ताईं। एक जाट नै अर तपस्या करण की सोची। अर तो ओ भाई पहाड़ की चोटी पर जा पहुँच्या। पहाड़ की चोटी पर पहुँच्या, महीने लाग गए चढ़दे चढ़दे। तो उन सोची, लै भाई, तपस्या में तो के बेरा कितने साल लाग जाएंगे, तो एक बीड़ी पी। भाई, बीड़ी पीण खातर एक हाथ में मारा बीड़ी लिकड़ी, दूसरे ही गोज में मारा तो माचिस कोन पाई। तो सोची भी इतने महीन्यां में ऊपर आया है, तो माचिस लेण खातर फेर तले जागा, अपनी तपस्या में बैठ गया। तो भाई तपस्या इतनी गहरी करी कि वो दीमक सी लाग जाया करे ना, इस ढाल हो गया। इस ढाल हो गया तो शिव जी भगवान प्रगट होए, बोल्या, बच्चा बोल, तन्ने तो बहुत गहरी तपस्या करी है। तो बोल्या, जी मन्ने तो माचिस दे दो। इतने सालां की तपस्या में मांगणा भी नहीं आया, जाट तो जाटे रहा। बोल्या, जी मन्ने माचिस दे दो, घणे साल हो गए बीड़ी पिए। अरे, जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान। सबने राम राम। पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करो। सबने राम राम।